ले ना सुनात हूँ। समनापुर के साड़ी, मंडला के साया, बजारे आबे बाई पहिराहूँ सोनहा के हारा रे। समनापुर के साड़ी, मंडला के साया, बजारे आबे बाई पहिराहूँ सोनहा के हारा रे। फोकट लफाड़ू झन समझ तैं मोला, नइ जानस तेला जनवाए देहूँ तोला वो। फोकट लफाड़ू झन समझ तैं मोला, नइ जानस तेला जनवाए देहूँ तोला वो। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हरव मनोहर अउ आप मन के स्वागत हवय हमर एक नवा व्लॉग वीडियो में। अउ आप मन के बहुत सारा कमेंट आत रहिस हे कि आप मन ह वीडियो काबर नइ करत हव, बहुत दिन हो चुके हे आप मन के वीडियो नइ आत हे करके। तो कुछ वजह रहिस हे तो वीडियो नइ आ पात रहिस। तो संगवारी हो, अभी मैं ह आए हवं मध्य प्रदेश अउ यहाँ के जो लोक कलाकार हे ओखर मन से अभी आप मन ला मिलाहां। तो अभी मैं ह आए हवं डिंडौरी जिला में समनापुर क्षेत्र में। तो देख सकत हव अभी मैं ह हवं प्रेम मार्को के यहाँ, इंखर मन के पार्टी के नाम हे गवैया बाबू के मया। पीछे में बैनर भी बहुत सुंदर से बने हवय, ग्राम खाम्ही समनापुर और जिला डिंडौरी। तो यहाँ हन इंखर मन के यहाँ खाम्ही गांव में। तो चलो अभी हमर साथ में अउ बहुत सारा कलाकार हे, आप मन के लिए सरप्राइज हे, मिलात हवं आप मन ला। तो आप मन बने रहिहो, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लेहो। तो साथ में लक्ष्मीकांत भैया हवय, प्रेम मार्को भैया हवय, गंगा राम धुर्वे भैया हवय। भैया आपो मन परिचय दे दे रहिथो अपन। शिव प्रसाद। शिव प्रसाद भैया हे। डांसर भी कलाकार। अच्छा, डांसर हवय। तो भैया मन से सबसे एक एक करके चला सवाल जवाब करत हन, पूछत हन कहाँ से हे, अउ आप मन ला इंखर मन के एक एक फेमस गीत ला भी आप मन ला सुनवात हवं। तो लक्ष्मी भैया हे, स्वागत हे भैया आप मन के हमर चैनल में। जय जोहार संगवारी हो, सबो देखइया संगवारी मन ला लक्ष्मीकांत नंदवंशी की तरफ ले ढेर सारा मया दुलार रहे। तो भैया आप मन ह बता रहिथो कहाँ रहिथो आप मन ह, कौन सा गांव पड़थे आप मन ह? हमन भैया ग्राम खाम्ही, थाना समनापुर, जिला डिंडोरी, एमपी के रहइया। अच्छा। हाँ। कतेक साल हो गए भैया आप मन ला गीत संगीत म गावत? ज्यादा तो नहीं होए हे, लेकिन 2 एक साल हो गए हे। अच्छा, आपो मन के पार्टी के का नाम हे, बता दे रहिथो? हमार पार्टी के नाम हे भैया यादव टूरा के मया। अच्छा। हाँ। तो भैया आप मन के फेमस गीत हवय, ओला गा के सुना दे रहिथे अउ दर्शक मन ला थोड़ा आप मन हा। हाँ, सुनात हूँ। फोकट लफाड़ू झन समझ तैं मोला, नइ जानस तेला जनवाए देहूँ तोला वो। फोकट लफाड़ू झन समझ तैं मोला, नइ जानस तेला जनवाए देहूँ तोला वो। नइ जानस तेला जनवाए देहूँ तोला, नइ जानस तेला जनवाए देहूँ तोला वो। नाना सी नाना सी झय कहबे मोला, अचरा के छोर म दबाए लेहूँ तोला रे। ये वाला गीत हे। बहुत सुघर भैया आप मन के ये गीत हे। अउ कुछ कहियो भैया, आप मन के जतेक भी दर्शक हे या फिर हमर चैनल के जेन देखइया हव, ओमन ला हमर चैनल के प्रति अउ कुछ कहियो आप मन ह? मैं तो ये कथंव कि सब्बो देखइया सुनइया संगवारी मन ला हमार गाना ला बढ़िया सुनो, लाइक शेयर सब्सक्राइब करो और हमार मनोहर भैया के मनोहर पटेल यूट्यूब चैनल ला भी लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। धन्यवाद भैया आपो मन ला। अउ भैया हो, हमर साथ म हवय प्रेम मार्को जी, जेखर मन के अभी गाना ह बहुत चर्चा म हवय। भैया, सबसे पहली तो आप मन अपन गाना ल सुना दे रहिथो, फिर आप मन से आगू के गोठ बात ल करबो। ले ना सुनात हूँ। समनापुर के साड़ी, मंडला के साया, बजारे आबे बाई पहिराहूँ सोनहा के हारा रे। समनापुर के साड़ी, मंडला के साया, बजारे आबे बाई पहिराहूँ सोनहा के हारा रे। बहुत सुघर भैया, काफ़ी ही आप मन के ये गाना अभी वायरल होत हे, लोगन मन पसंद करत हे। तो भैया, आपो मन बता दे रहिथो, आप मन के परिचय, कहाँ रहिथव आप मन ह, कब से आप मन ह गीत संगीत से जुड़े हव, के साल हो गए होही आप मन ला? मोर गांव हे भैया ग्राम खाम्ही, थाना समनापुर, जिला डिंडोरी, एमपी के रहइया हूँ मैं हा। अउ गाना ला रिलीज कराए हूँ मैं हा, 2019 से स्टार्ट करे हूँ भैया मैं हा। अच्छा। हाँ। तो भैया, अभी तक आप मन के कतेक सारा गाना आप मन हा रिलीज करवा चुके हो, दर्शक मन के बीच में ला चुके हो? ज़्यादा गाना तो रिलीज नहीं कराए हूँ भैया मैं, वही 25 एक ठे गाना रिलीज होए होही अभी तक मा। अच्छा। अउ लेके आने वाले हूँ अभी, गीत मैं हा बनाए हूँ अभी। अच्छा। रिलीज नहीं करा पाए हूँ। अच्छा। हाँ। अउ आप मन के पार्टी के नाम ला भी बता दे रहिथे भैया, कब से चलत हे आप मन के पार्टी ह? पार्टी 2019 से चलथे अउ मोर पार्टी के नाम हे गवैया बाबू के मया। अच्छा, बहुत सुघर भैया आप मन के, धन्यवाद भैया। अउ आपो मन ह कुछु कहिहो, जतेक दर्शक आप मन ला देखत हे, हमर चैनल के भी देखइया मन ला। हम जतेक देखइया संगवारी जम्मो हे, ओला मोर सादर नमन हे, कोटि हे, बंदन हे, हृदय दिल से स्वागत करथों मैं हा। और मनोहर भैया पटेल के चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, यही मोर सभी दर्शकों से निवेदन है। जय जोहार है। धन्यवाद भैया आपो मन ला। और भैया हमर साथ में हवय गंगा राम धुर्वे, एखर मन से भी सब झन ला। नमस्कार सब झन ला, सब देखइया सुनइया मन ला। धन्यवाद भैया। कहाँ रहिथव भैया आप मन ह, बता रहिथव? मैं रथों भैया, मैं रथों समनापुर बरगा। अच्छा। हाँ। त भैया आप मन के फेमस गीत कौन सा हवय, सुना दे रहिथव आप मन ह। मोर अब भैया फेमस गीत, अब एक ठो गीत चल रहा है, पहले चार ऐसे स्टूडियो में रिकॉर्डिंग हो रहा है, हवा वाली गीत। ददेरा के तेंदू पथेरा के चार, मया जोरे हों हजार, ते दगा मा डारे, ते दगा मा डारे बाई, तोरे मया मा फंसा के धोखा मा डारे। यही वाली। बहुत सुघर भैया। अउ कुछ कहिया भैया, जतेक दर्शक मन देखत हे, अउ आपो मन के पार्टी चलथे का, बता रहिथव आप मन? अब साथ ही में चलथे अपन, ये प्रेम भैया है, लक्ष्मीकांत, ऐसे साथ ही में। अच्छा। अलग से प्रोग्राम अब नहीं करंव मैं, साथ ही में चलथन। अच्छा, कुछ कहिया भैया, अउ हमर चैनल के बारे में कैसे लगथे आप मन ला? काबर के आप मन के एमपी के बहुत सारा हमर चैनल ला देखथे, बहुत सारा कमेंट आत रहिथे, आप मन ला कैसे लगथे, आप मन के क्षेत्र में हमर चैनल ला देखथे कि नहीं, का कहिथे कुछ? देखथे, हम सब देखथन, हमार दोस्त भाई सब देखथे, बोलथे कि आप मन के इंटरव्यू काहे नहीं होय, त बोलथन कि अभी हम अब मिले नहीं हन मनोहर पटेल भैया के से, अब यदि मिल गए तब हो गइस इंटरव्यू। अच्छा। और मैं यही चाहता हूँ कि हमार मनोहर पटेल भैया की मनोहर पटेल यूट्यूब चैनल ला लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब सब करें। और जी, धन्यवाद भैया। भैया हमर साथ में भैया जी मन के डांसर ही भैया, आप मन भैया परिचय दे रहिथव अपन मन के। ग्राम खामी के रहने वाले हूँ मैं। का नाम है भैया आप मन के? शिव प्रसाद। अच्छा, आप मन ह डांसिंग करथे तो कब से भैया मन साथ जुड़े हो, कैसे लगथे इनकर मन के साथ में आना जाना प्रोग्राम में, बताते हो? अच्छी लगथे इनकर साथ में, अभी अभी जुड़े हूँ मैं। अच्छा। 2023 से। हाँ, धन्यवाद भैया आपो मन ला। अउ कुछ कहिए भैया आप मन ह? Welcome, subscribe, share. धन्यवाद भैया। अउ देख सकत ह सबो कलाकार मन से मिले, मोला भी बहुत बढ़िया लगिस हे भैया मन के गांव में आम, खूब मया दुलार मिलिस हवय। लक्ष्मी भैया से तो पहली ले परिचय रहिस हवय, ए भैया प्रेम भैया मन सन अभी परिचय होइस हे, गंगा धुर्वे भैया जी मन से। अउ कुछ कहिए भैया सबो झन मिल के? अउ यही ये चाहथन हम सब लोग कि सब संगवारी मन ले मोर कहना है, हमार मनोहर भैया के मनोहर यूट्यूब चैनल ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, बेल आइकन के बटन को क्लिक करो और हमार बढ़िया बढ़िया छत्तीसगढ़ी गाना ला सुनो। और आशीर्वाद हमन ला प्रदान करो ताकि और आगे हमन पहुंच बढ़ी। तो धन्यवाद संगवारी हो, इसने मया दुलार आपो मन ह देवत रहिहो। वीडियो में पहली बार आए हो तो सब्सक्राइब जरूर कर ले रहिहो। तो चलो फिर मिलबो इसने नवा कलाकार मन के साथ में गोठ बात करत। तो आप मन ह बिल्कुल अपन मया दुलार देहा, कमेंट करहा कइसे लगथे हमर मन के वीडियो ह। अउ आप मन के क्षेत्र में भी कोनो कलाकार होही तो बताहा कमेंट करके, ताकि मैं उनखर मन तक पहुँच सकंव। तो भैया जी मन ये हवय सब। ठीक है, चलो फिर मिलथन नवा वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।